यारे सब है चली जाई पारा पारिए बाबुआ इ निर्गुण के भावा आर सब है चली जाई पारा आर सब है चली जाई पारा आरे पारा पारिए राम आरे सब है के हो जाई पारा पारिए तिवारी बाबा तो सब है के हो जाई पारा हो जाई पारा के गई ए संसार से बाबा कहनी है कि ऐसे ऐसे कहता रहो एगो चैलेंज बाकी रात भर में तिवारी बाबा ए अंसारी जी एक रौरत वहां के जब बेंजू बजावा तनी हमारे गांव में ससुरारी बटे उनकर ये चलते तनी उनका के इज्जत करत तनी डोरी गज में उनकर ससुरारी बा मौलवी साहब के डोरी गज में के गई बाबू गोइलो आरे बाबा गोइलो सब के हु गईल पारा पारी ए भाई हो सब के हु गईल पारा पारी बाबू गोइलो दादा गोइलो सब के हु जाई पारा पारी ए बाबू सब के हु आज विश्वनाथ बाबा छोड़ के चल गई इस संदेश और उन्होंने बेला इंडिया से लेके मॉरिशस के धरती पर भी जाई तो कही बाबा विश्वनाथ गईनी अरे लीला राजा के बाबा विश्वनाथ गईनी अरे लीला राजा के ए भाई गेंद खोला गेंद सब कहू जाई पारा परिएरा सब कहू जाई पारा परिए बबुआ सब कहू जाई पारा परिएरा सब कहू जाई हाथी के बोल रहे भीम के उहो चल गईले और
अर्जुन कृष्ण राम लखन भरत शत्रुघ्न कोई दुनिया में ना रहा ना अरे राम जी गइलन कृष्ण जी गइलन चली गइलन भीम गदाधारी तिवारी बाबा चली गइलन भीम गदाधारी ए बहुआ एक दिन अरुणवो चल जाई भैया वो दिन रोवा लोग की बेजान के ब्यास रहे लेकिन बात सच्चा कहत रहे अरुण लबेला जई है ले ली चौगुत्तर आर के सब के हो जाई पारा पारी भाई जी आज हमार विश्वनाथ दादा हमनी के छोड़ के चल गए आर के सब के हो जाई आज दूध पिया तरुनु काले खिलुआ पिए के पड़े आर के सब के हो जाई पारा पारी ए भाई जी कि सब के हो जाई पारा अरे परिए सब के हो जाई अब हमने के कथा पर आवे के बाद कथा पर